ज्वजलपा। नेवाः सेनेकुथिपाखें स्वयाच्वनादीपिं सकसित नं जि रुबिन शाक्यपाखें ज्वजलपा। खला कोरोना भाइरसपाखें लकडाउन जुयाच्वंगु अवस्था खः। आः छेँय् च्वंच्वं हे नेवाः सेनेकुथिं छुं छुं खँ स्यनेगु या छुं छुं खँ धायेगु कुतः याये त्यनागु दु। आःतक न्हय्म्ह च्याम्हय्सियां झीत लाइभ स्वयाच्वंगु दुसा झी छुं छुं खँ चाहिँ नि थ्व फेसबुक मार्फतं थ्व नेवाः सेनेकुथिपाखें चाहिँ छुं छुं स्यनेकने यायेगु ज्या न्ह्याके त्यनागु दु। भलसा कयाच्वना, छुं छुं खँ आकनपिन्सं नं सय्कादी धइगु भलसा कयाच्वना। उकिं नेवाः सेनेकुथि झी नेवाःतय्गु लागि हे झीसं चाय्का तयागु जुल। उकिं नेवाः सेनेकुथिं आः मुक्कं झी नेवाःतय्गु विषयत कःघानाः झीसं खँ ल्हायेगु जुइ। नापं थौं थुगु न्हापां यानागु थुगु लाइभ भिडियो थुकी छुं छुं खँ स्यनेगु आकनपिन्त कनेगु जुइ। आःतक झीसं च्याम्हय्सियां स्वयाच्वंगु जुल। आकनपिन्सं याकनं याकनं हे थुगु भिडियोयात सेयर यानादी धइगु जिं भलसा कयाच्वना। नापनापं नेवाः सेनेकुथिया ज्याकःमिपिन्सं नं थुगु भिडियोयात आः सेयर यानादी धइगु जिं भलसा कयाच्वना। आः छुं छुं खँ नेवाः सेनेकुथिपाखें आकनपिन्त जिं छुं छुं खँया जानकारी बीगु जुइ। थुकिया लागि पलख लं च्वनादीत जिं इनाप यानाच्वना। आः नेवाः सेनेकुथि आकनपिन्त छुं छुं क्यनेत सनागु दु। थुगु आः आकनपिन्सं स्वयाच्वंगु दु नेवाः सेनेकुथिया फेसबुक खः। आः थुगु फेसबुक स्यनागु जुल। थुगु नेवाः सेनेकुथिया फेसबुक खःसा आकनपिन्त जिं क्यनाच्वनागु जुल। नेवाः सेनेकुथि फेसबुकय् तयातयागु कभर पिक्चर खः। थुकी झीसं रञ्जना लिपियात झीसं तयातयागु दु। रञ्जना लिपि नेपाः देय्‌या थःगु मौलिक लिपि खः। रञ्जना लिपि झी नेपाः देय् युएनओलय् दर्ता जूगु बखतय् भारतया देवनागरी लिपि तयाः संयुक्त राष्ट्र संघय् दर्ता जूगु खः। उबलय् थुगु देवनागरी लिपि नेपाःया मखु, भारतया खः धकाः दाबी यासेंलि नेपाः चाहिँ नि युएनओलय् दर्ता खारेज जूगु खः। गु दर्ताया प्रोसेसय् दीगु खः। व धुंकाः झी रञ्जना लिपियात नेपाःया लिपि, नेपाःया राष्ट्रिय लिपि खः धकाः चाहिँ नि युएनओलय् दर्ता याःगु बखतय् थ्व हे रञ्जना लिपियात चाहिँ नि झीगु नेपाः देय्‌या लिपि छु धकाः धायेबलय् रञ्जना लिपि धकाः तयाः चाहिँ नि दर्ताया प्रोसेस न्ह्याःबलय् तिनि झीगु नेपाः देय् संयुक्त राष्ट्र संघय् दर्ता जूगु खः। थुगु रञ्जना लिपि लगभग 10औं शताब्दीपाखे झी पुर्खापिन्सं दय्कातःगु खः। विशेष यानाः रञ्जना लिपि धायेबलय् स्वयेबलय् मनय् याउँक, मनय् आनन्द वइगु लिपि जूगु कारणं थुइत रञ्जना लिपि धकाः धाःगु खः। थुकी थ्व रञ्जना लिपि झी नेवाःतय्गु जक नं मधाः, झी नेपाःमितय्गु धकाः धायेगु झीसं यायेमाः। रञ्जना लिपि नेपाःतय्गु जुयाः झीगु नेपालया छगू सम्पत्ति जुयाच्वंगु दु। रञ्जना लिपि थुकी झी नेवाः भाय् जक च्वइगु मखु। रञ्जना लिपि नेवाः भाय् जक च्वइगु मखु कि, रञ्जना लिपिं संस्कृत नं च्वयातःगु दु, नेवाः भाय् ला च्वयातःगु हे दु, नापं पालि भाषा नं च्वयातःगु दु, नापं बौद्ध ग्रन्थया ततःधंगु सफूत, प्रज्ञापारमिता थें जाःगु सफूत रञ्जना लिपिं च्वयाः उकी नं लुँ च्वयाः रञ्जना लिपित छ्यलातःगु दु। गथे कि थन येँया थँबैली नं रञ्जना लिपिं च्वयातःगु पति प्रज्ञापारमिता सफू खंके फइसा यलया हिरण्यवर्ण महाविहारय् नं आकनपिन्सं कविता गाथा च्वयातःगु दुसा उकी लुँ च्वयातःगु दु। आः थुगु रञ्जन लिपिया बारे छुं छुं खँ, आः थुकी छुं थुगु भिडियोलय् झीसं छु यायेत सनागु दु धाःसा, झीसं रञ्जन लिपि छ्यलीबलय् गुकथं छ्यलेमाः। रञ्जना लिपि झीसं झीगु लिपि ला खः हे खत, झीसं सय्‌के माःगु ला खः हे खत, झीसं छ्यलायंके माःगु ला खः हे खत, तर झीसं यःसां मयःसां धाये ला गथे धाये? झीसं छ्यलु बखतय् चाहिँ नि छ्यलेमाः धइगु भावना झीके ब्वलनीबलय् रञ्जन लिपि गुकथं छ्यलीगु खः, रञ्जन लिपि थःम्हं मचाय्‌क रञ्जन लिपि चाहिँ नि स्यंक स्यंक च्वयेगु झीसं याना वयाच्वंगु दु। उकिं थौं थुगु भिडियो, थुगु लाइभय् झीसं थुगु खँयात कयाः झीसं कुलेगु जुइ। हानं सुरेश शाक्यजुं कमेन्ट याःगु दु कि, "Only Newar has लिपि, another caste has not" धकाः धाःगु दु। झीगु रञ्जन लिपि झी नेवाःतय्‌गु खः हे खत, मेपिनिगु ति नेपालया कास्टय् मेगु लिपि बांलाक खने मदु। चाइनाया ग्रेट वालय् नं झीगु रञ्जन लिपि खनेदुगु दु। नापनापं आकनपिं स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, रञ्जना लिपि चाहिँ सःपिं सु सु दु? रञ्जना लिपि च्वये न्ह्याःपिं अथवा सःपिं सु सु दु? आः थन जिं छगू दसु न्ह्यब्वये त्यनागु दु। झीसं रञ्जना लिपि च्वयेगु बखतय् चाहिँ नि ल्हातं चाहिँ नि भिंक च्वयातःगु खने मदु। गुलिसिनं सःपिन्सं च्वः, तर मसःपिन्सं अथवा अथे च्वयातःगु स्वयातःगु भरं च्वयेबलय् झी रञ्जना लिपि चाहिँ स्यना वयाच्वंगु खने दु। कुतः याये जिं थुगु लाइभय् झीसं छुं छुं जिं गथे यानाः च्वयेमाः धइगु चाहिँ धकाः चाहिँ नि झीसं कुतः यायेत सनागु दु। दु कि मदु? कमेन्टय् तया ब्यूसा ज्यू। याकनं थ्व भिडियोयात सेयर यानादीत नं जिं इनाप यानाच्वना। आः झीसं थन क्यने। स्क्रिनय् छगू आखः वःगु दु। थ्व आखःयात छु आखः खः? सुनां कमेन्टय् च्वया ब्यूसां ज्यू। थ्व रञ्जना लिपिया ख आखः खः। थ्व ख आखः रञ्जना लिपिया छ्यं मदुगु आखः खः। छ्यं मदुगु आखः च्वयेबलय् जब थुकी पासा घाकेमाः, थ्व ख छ्यं मदुगु आखः जुयाः पासा घाकेबलय् आकार तयेगु बखतय् जनी तयेमाः। गथे कि ख थुकियात च्वयेबलय् जनी च्वयाः च्वयेगु बखतय् थुइत ल्यूने पासा काकी। ओभरल्याप जुइ थुके। कारण यानाः थुकी चाहिँ जि तयेमाःगु खः। उकिं कयाच्वना। उकिं झीसं च्वयेबलय्, गन कथं च्वयेबलय्, खँयात च्वयेबलय्, आकार तयेबलय् थुकथं च्वयेगु च्वत धाःसा झीगु थ्व खँ चाहिँ नि मिले मजूगु जुइ। गु खँयात झीसं थ्व मनूतय्सं थुकियात चाहिँ नि खँ मिले जू अथवा मिले मजू धकाः मस्यूगु अवस्था नं दु। उकिं खा यायेबलय् जनि तयाः आकार तयेमाः। नापनापं थुगु खायात जनि तयेबलय् अथवा फोन्ट चले यायेबलय् चाहिँ नि जनि तये मसय् फु। गथे कि जि आः थन हानं छकः जिं थन फोन्ट चेन्ज याये थन। थुगु फोन्ट चेन्ज याइबलय् नं आखःत पाना वनी। झीसं आकार तयेबलय् किबोर्डय् झीसं सिफ्ट तयाः आकार तयेगु चलन दु। उकिं व कथं चाहिँ नि आः जिं थन हानं छकः जिं थन फोन्ट छकः चेन्ज याये थन जिं। जिं प्रिटी फोन्ट तये। प्रिटी फोन्टय् खँ च्वयाः आकार तयेबलय् तपाईँक थथे यानाः च्वल धाःसा झीगु ति रञ्जन लिपि टाइप यायेबलय् मिले मजुइ। उकिं झीसं आकार तयेबलय् खँ च्वयेगु जुइ, उकियात चाहिँ आकार तयेबलय् थुपति आकार तयेमाः। गुलिस्यां थुगु आकार तये सइ मखु, थुगु विशेषण फोन्टय् चाहिँ नि अल्ट प्लस, गथे कि थुके अल्ट प्लस 0 1 3 1 कोड तल धाःसा थुपति आकार वइ। मखुसा तपाईँक सिफ्ट तल धाःसा मिले मजूगु चाहिँ नि उकार वइ। क्षमा यानादिसँ, आकार वइ। एफ जक तयेबलय् झीसं ना याये माल धाःसा थुगु आकार मिले जू, नायात मिले जू, अथे सायात मिले जू। तर छ्यं मदुगु आखः, गथे कि छ्यं मदुगु आखः जम्मा न्हय्‌गः, प्रचलित नेपाल लिपि न्हय्‌गः दु खःसा रञ्जन लिपि खयात नं छ्यं मदुगु आखः धकाः आकार तयेगु जुइ। उकिं खयात छ्यं मदुगु आखः धकाः धायेगु झीसं यानाच्वंगु दु। उकिं थुकी आकार तयेबलय् जनि तयाः आकार तयाच्वनेमाः। थ्व छु आखः खः? थ्व आखः म्हस्यूगु खःसा, थ्व आखः छु आखः खः, थःगु कमेन्टय् च्वयादीत जिं इनाप यानाच्वना। थुगु आखः ज्ञ, रञ्जन लिपिया ज्ञ आखः खः। ज्ञ आखलय् आकार तयेबलय् नं थुकियात च्वय्‌च्वंगु आकार धकाः तयेमाः। गथे कि थुके जिं थन फोन्ट चेन्ज यानाच्वनागु दु। थ्व ज्ञ, ज्ञ खः। ज्ञ आखलय् आकार तयेबलय् च्वय् थुगु ल्हाःया च्वसं आकार तयेमाः। ज्ञ आखलय् आकार तयेबलय् ज्ञ थुगु गु ल्हाः थें ज्याःगु वयाच्वंगु दु, उकिया च्वसं आकार तयेमाः। ज्ञ, ज्ञान च्वयेमाल। झीसं ज्ञान च्वयेबलय् थुकथं तयेगु जुइ। अथे थ्व आखः ज खः। ज आखलय् नं आकार तयेबलय् च्वय् जक, ल्हातं च्वय् तयेगु खः। जा। झीसं जा त यायेमाल। जात। जात च्वयेबलय् आकार गु जया निंतिं आकार खः, आकार चाहिँ नि ल्हाःया च्वय् तयेमाः, गुकियात चाहिँ नि आकार तयेबलय् थथे यानाः तयेगु मिले मजू। छाय्धाःसा ज आखः धयागु ल्हाः दुगु आखः खः। थुकिया ल्हाः धयागु, थुकिया ल्हाः धयागु चाहिँ नि ज, ज, अथे थुगु ल्यूने पिहां वयाच्वंगु ध्व खः, थुकियात ल्हाः धकाः धाइ। उकिं रञ्जन लिपिं ल्हाः दुगु आखलय् आकार तयेमाल कि ल्हाःया च्वसं जक तयेगु जुइ। उकिं थुकी आकार तयेबलय् थथे जक याःवं हे गाः। आः थ्व आखः क। थ्व आखः क खः। क नं, थुगु क आखः नं ल्हाः दुगु आखः खः। थुगु क आखलय् आकार तयेबलय् नं अथे दीर्घ की, की यायेमाल। की यायेबलय् नं ल्हाःया च्वसं जक इकार, दीर्घ इकार तःसां गाः। थुकियात नं झीसं दीर्घ की यायेबलय् थथे यानाः इकार तल धाःसा थुगु आखः मिले मजू। छाय् मिले मजू धाःसा थुगु आखः ल्हाः दुगु आखः जूगुलिं, ल्हाः दुगु आखः जूगुलिं थ्व आखःयात चाहिँ नि ल्हाःया च्वसं जक झीसं आकार इकार तयेमाः। अले थुगु ल्हाः दुगु आखः जुयाः विशेष रूपं उकार तयेबलय् ल्हातय् उकार तये मज्यू। गथे कि आः गथे थुगु उकार लाःवंगु दु, थुगु उकार आः थन ल्हातय् लाःवंगु दु। थ्व थुगु ल्हाः खः, ल्हातय् उकार तये मज्यू। उकिं झीगु फोन्टय् नं उकार तयेबलय् नर्मल उकार तयेबलय् ल्यूने लाःनिगु खःसा थुकियात न्ह्यच्वं उकार तयेगु नं दइ। न्ह्यच्वं उकार तयेबलय् आखःया स्वरूप थथे जू वइ। उकिं उकार, ल्हाः दुगु आखलय् उकार तयेबलय् छकू न्ह्यच्वंगु ध्वलय् जक तयेमाः। गुकियात उकार तयेगु थाय्‌यात, उकार तयेगु थाय्‌यात म्हुतुप्वाः धकाः धायेगु चलन दु। गुगु म्हुतुप्वालं आखः चिनावनीगु थाय् खः। गथे कि क, थ्व क बछिया स्वरूप खः। थ्व बछिया स्वरूप खः। अथे न। थ्व न खः। न आखलय् उकार तयेबलय् साधारण कथं उकार तःसा गाः। अथे आकार तयेबलय् नं ल्यूने जक तःसा गाः। गथे कि ना, नु, नानु। अथे थ्व न बच्छि त। गथे कि थुकियात झीसं च्वयेबलय् भिन्तुना। भिन्तुना च्वयेबलय् न बच्छि, त अले उकार थुकथं च्वयेमाःगु खः। तर थ्व गु ग्राफिक डिजाइन याइबलय् सायद थुगु प्रोग्राम चले याये मसया जुइ ला अथवा लिपि सम्बन्धी ज्ञान मदुगु जुया जुइ ला, थुगु थथे मच्वसे अन्यथा च्वयेगु चलन दु। गथे कि भिन्तुना च्वयेबलय् भ न बच्छि नं च्वइ, अले हानं त च्वयाबी, अले उकार तयाबी, अले ना च्वयाबी। थथे च्वयेबलय् गल्ती जू खनेदः वइ। छाय्धाःसा थुगु न देवनागरी आखलय् थें न जक बच्छि जुल, तर मचिन। थथे थ्व गथे जुल धाःसा देवनागरी फोन्ट गथे टाइप याइगु खः, अथे हे टाइप याःगु कारणं थुगु चाहिँ नि फोन्ट स्यंगु खः। गथे कि थ्व रञ्जना फोन्ट खः, रञ्जना फोन्ट जिं तप्यंक जिं देवनागरी फोन्ट, जिं प्रिटी फोन्टय् तल ला ठ्याक्क हे थथे जुइ। थ्व प्रिटिं टाइप यात। थ्व प्रिटिं थथे मिले जुइक प्रिटिं टाइप याये धुंकाः रञ्जना लिपि कन्भर्ट यायेबलय् थ्व आखः चाहिँ नि स्वरूप चाहिँ नि थथे जुइ। उकिं झी रञ्जना लिपि टाइप याइपिन्सं नं थुगु खँ सीकाः देवनागरी गथे च्वयेगु खः, देवनागरी टाइप गथे जुइगु खः, अथे टाइप यानाः रञ्जना लिपि हिकेबलय् गल्ती जूगु खनेदइ। गथे कि आः थन जिं देवनागरी छगू टाइप याना क्यने। जिं प्रिटी फोन्टय् ब्वनापौ। ब्वनापौ। थुगु ब्वनापौ खः। थुगु ब्वनापौ रञ्जना लिपिं थें देवनागरी लिपिं न्हापां टाइप याइ। थुगु टाइप जिं थन कपी, अले थन क्वय् जिं कपी यानाः पेस्ट या। थ्व यायेगु बखतय् थुत रञ्जना लिपिं जक हिकेबलय् थ्व फोन्ट थथे जुइ। गुकी मिले मजू। ब बच्छि व, ब बच्छि व, न आकार, प अले औकार। ब बच्छि व फोन्ट हिकाबिल, व तयाबिल, न आकार अले पौ। गु थुगु स्वरूपय् स्यंस्यंक वइ। उकिं ब्वनापौ च्वयेबलय् देवनागरी अथवा प्रिटी फोन्ट छुं देवनागरी फोन्टं ब्वनापौ थें च्वयाः टाइप याःगु, उकियात चाहिँ नि विश्वसन फोन्ट अथवा मेगु रञ्जना छुं नं फोन्टय् हिकेबलय् चाहिँ नि थथे स्यंक वइ। छाय् स्यंक वइ धाःसा देवनागरी झीसं बागः च्वयेबलय् चाहिँ नि सिफ्ट याः बत बागः याइ धाःसा रञ्जना लिपिया फोन्टय् थथे जुइ मखु। छुं गथे जुयाः थ्व च्वये म्वल धाःसा झीसं थुके क्यारेक्टर म्यापय् वनाः स्वये ज्यू। गथे कि झीसं क्यारेक्टर म्याप चाया क्यनी। थथे क्यारेक्टर म्याप वइ। क्यारेक्टर म्यापय् चाहिँ झीत छु फोन्ट माःगु खः चाहिँ नि थन वनाः झीसं नां सर्च याःगु खः, विश्वसन थन नां वइ। झीसं ब बच्छि व थन झीसं मालेगु खः। आः थन जिं अकनपिन्त जिं जुम याना क्यनाबी। ब बच्छि व। क्यारेक्टर म्यापय् थुकथं चाहिँ नि झीसं स्वये फइ। थन ब बच्छि व झीसं चाहिँ थुके वयाच्वंगु दु, ब बच्छि व। थुके क्यारेक्टर म्यापय् थुगु फोन्टय् छु छु आखः दु झीसं थुके माला काये फइ। आः थुके ब बच्छि व दु, ब बच्छि व वयेधुंकाः थ्व नम्बर गुलि खः झीसं क्वय् स्वयेगु खः। थन कीस्ट्रोक नम्बर दइ। थन अल्ट प्लस 0 1 8 1 थुगु नम्बर वयाच्वंगु दु। थुगु नम्बरय् कयाः झीसं थुके चाहिँ नि झीसं अल्ट प्लस 0 1 8 1 थन तल धाःसा ब बच्छि व वइ। न्हाचः वयाच्वंगु, आः वयाच्वंगु पाय् वल नं आखः। ब बच्छि व, ब्व, न आकार, ब्वना, पौ च्वयेबलय् देवनागरी थें प आकार व ऐकार तयाः पौ जुइ मखु थुके। दकलय् न्हापां थुके ऐकार तयेमाःगु जुइ, दकलय् न्हापां ऐकार तयेमाःगु जुइ, व धुंकाः प च्वयेमाःगु जुइ, अले आकार तयेमाःगु जुइ, व धुंकाः झीसं पौया निंतिं च्वय् पताः ब्वयेके माःगु जुइ। थ्व जुल ब्वनापौ। उकिं मखुसा झीसं गय् यानाः ब्वनापौ च्वइ, देवनागरी च्वये थें बबोछि दइ, व तल, न तल, आकार तल, न्हापां प तइ, अले ऐकार तयाबी। आकार तयाः ऐकार तयाबी। थथे च्वयेगु बखतय् ब्वनापौ झीसं थ्व देवनागरी गथे च्वयेगु खः, अथे यानाः च्वयेगु खः। अथे च्वयेबलय् झीसं गल्ती जुयाः फोन्ट वइ। थ्व हे फोन्ट सी मखु, मेपिन्सं अले चाहिँ नि फोन्ट हे प्रिन्ट जुयाबी, अले थ्व फोन्ट चाहिँ नि भिंकः वइ मखु, अले मनूतय्सं नं थ्व हे पाय्छि खः धाइ थें झीसं मनय् वइ। तर थुगु ब्वनापौ थ्व पाय्छि मजू, ब्वनापौ थथे न्ह्यःने च्वंगु जुइमाः। ब, ब आखलय् व चिन्हि ब्व, न, अले आकार, अन ऐकार न्हापां तयेगु, व धुंकाः प, प च्वयाब्यू, अले आकार तयेगु, अथे ऐकार तयेगु। जिं थुकित छकः बांलाक याःगु खःसा थुकी जिं स्पेस तयाः जिं किनि न्हापां ब च्वल, अन न च्वयेगु, अन आकार तयेगु, अन ऐकार तयेगु, अन प तयेगु, थुगु छगू, निगू, स्वगू, प्यगू, न्यागू, खुगू, न्हय्गू, न्हय्कः टाइप यानाः चाहिँ नि ब्वनापौ च्वयेमाः। ब, न्हापां ब्व च्वल, अल्ट प्लस 181 की चाहिँ नि ब्व च्वल, अन न च्वयेगु खः, अन आकार तयेगु खः, अले व धुंकाः ऐकार तयेगु, अथे प च्वयेगु, अन आकार तयेगु, व धुंकाः ऐकार घाकेगु जुइ। ब्वनापौ थथे शुद्ध जुइक च्वयेमाः। मखुसा झीगु रञ्जना लिपि नं मभिंक झीसं प्रिन्ट फर्म याइबलय् मेपिं मसःपिं मस्यूपिन्सं थ्व हे आखःत पाय्छि नाला काइ, अले झीगु लिपि झन झन हे स्यनावनी। थ्व छितः गथे ताःगु दु, थुगु खँयात झीसं थुगु कमेन्टय् नं च्वया हयादीत जिं इनाप यानाच्वना। झीगु रञ्जना फोन्ट नं आपाः वयाच्वंगु दु। छगू फोन्टय् रुबिन रञ्जना नेपाल धाःगु फोन्ट तयाबी। थ्व पहिले झीसं आखः ला मिले जुइ मखु। थ्व खः, थन जिं छगू शब्द च्वये। थ्व छु स्वयागु, थ्व रञ्जना लिपिं छु च्वःगु खः? स्वयाः नं थुइके फःसा थुकी चाहिँ नि कमेन्ट याना हयादीत जिं इनाप यानाच्वना। आः छिकपिनिगु स्क्रिनय् वयाच्वंगु रञ्जना लिपिं च्वयातयागु थ्व छु शब्द च्वयातयागु खः? थ्व रञ्जना लिपिं च्वयातयागु शब्द खँग्वः। शब्दयात नेवाः भाषां खँग्वः धकाः धाइ। थ्व छु शब्द खः? कमेन्टय् च्वयादीत जिं इनाप यानाच्वना। थन विश्व शाक्यं स्वयाच्वनादीगु दु। वय्कःया नामं हे थन रञ्जना फोन्ट दय्कातःगु दु। गुकी न्हाचः जिं च्वयाच्वनागु फोन्ट विश्व सन फोन्ट खः। गुगु रविसन शाक्यजुं दय्कादीगु खः। रविसन शाक्यजुयात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना, गुगु फोन्ट दय्का बिज्याःगुलिं। अथे वय्कःया काय् भाजु विश्वसन शाक्यं नं थुगु भिडियो आः स्वयाच्वंगु दु, थुगु लाइभ भिडियो स्वयाच्वंगु दु। वय्कःयात नं जिं थन ज्वजलपा धयाच्वना। थुगु रञ्जना लिपिं च्वयातयागु फोन्ट खः रुबिन रञ्जना नेपाल। आः थुगु खनाच्वंगु शब्द खः सुभाय्पौ। सुभाय्पौ धाःबलय् नेपालीं धायेबलय् थ्व धन्यवाद पत्र खः। अथे थ्व हानं जिं थन हिका। थन च्वयाबी। थ्व हनापौ खः। हनापौ। जिं भतिचा जिं थन तःगः यायेगु कुतः याना। हनापौ। अथे दसिपौ च्वयेबलय् नं दकलय् न्हापां द च्वये माल। दयो बि खः। व धुंकाः दकलय् न्हापां इकार तयेगु खः। इकार तल, एलय् वइ इकार। द, व धुंकाः सि, त्या स तयेगु खः। अले व धुंकाः पौ च्वये निंतिं देवनागरी प्रिटी फोन्ट याये न्हापां प टाइप यायेगु खः, तर थुकी थथे जुइ मखु। थ्व यायेबलय् थुकी चाहिँ दकलय् न्हापां इकार तये माःगु जुइ, न्ह्यःने वइगु ज्या, व धुंकाः प तयेगु जुइ। आः थथे तयेबलय् दसि पे जुल। थुकी ल्यूने आकार पासा तये खतम्ह चाहिँ नि प्व जुइ, दसि प्व जुल। अथे व धुंकाः थुकी हानं ऐकार गु थुकित पताः ब्वय्केगु जुइ, पताः ब्वय्केबलय् चाहिँ नि दसिपौ धकाः जुइ। थुगु बांलाःगु आखः खः, रञ्जना लिपि धाइगु हे थ्व स्वयेबलय् झीत मनय् आनन्द वइगु खः। दसिपौ। या। थुगु फोन्ट आः थ्व दय्काच्वनागु अवस्थाय् जुइ खः। थुगु फोन्ट चाहिँ नि दक्व दय्के सिमधः नि, छुं छुं माःगु आखः दु। थुगु आखः फोन्ट जिं थन भ्वंसपा जिं तये हयागु दु। थुकी चाहिँ नि छु आखः गन लाइगु खः धकाः थुकी थ्व की चार्ट खः। थ्व चाहिँ नि की चार्ट खः। थ्व की चार्ट टाइप या। थ्व युनिकोड मखु जुया चाहिँ थुकी चाहिँ की त चाहिँ छ्यलेमाः। युनिकोडय् चाहिँ नि थ्व झीसं फुक्कं आखः बाः बाः याना च्वये खतम्ह आखः चाहिँ चिनावनी। आः थुकी थज्याःगु आखः खः कि जिं थन चाहिँ थ्व आखः मखु। थ्व चाहिँ नि छुं नं चिज आखः च्वयेबलय् छगू झीसं धायेगु खःसा इन्भर्टेड कमा धाःथें च्वये खः थ्व नं छगू। थथे च्वयाः मन्त्र च्वयेगु चलन दु। मन्त्रय् न्ह्यःने छगू ध्वः व ल्यूने छगू ध्वः तये निंतिं चाहिँ नि थज्याःगु आखः छ्यली। गु बिचय् चाहिँ नि थुकी मन्त्र तयेगु चलन दु। आः मेगु पाखे वये छकः, हानं छकः वये जिं। छगू च्वये क। क जुल। अले क धुंकाः र, करुणामय। करुणामय। जिं करुणामय धकाः जिं च्वयेगु खः, तर गु करुणामय थुकी मिले मजू। करुणामय जिं च्वयेगु खः, थुकी करुणामय च्वयातःगु मिले मजू। थुकी छु छु मिले मजूगु जुइ? आगनपिन्सं धाये फइल थें। जिं च्वयागु खः थुकी करुणामय। थुगु करुणामयलय् दक्वसिबय् न्हापां थन रुया उकार तयेगु मिले मजू। अथे हे अन नं छ्यंमरुगु आखः खः, छ्यंमरुगु आखः जुयाः थुकी चाहिँ नि पासा तयेगु, गु आकार तयेगु थुकी मिले मजू। थुकी जुइमाःगु खः क, र, रु तयेबलय् थुकी चाहिँ नि थथे जुइमाःगु खः। ल्यूनेपाखे रु वनी। अले थुकियात नं छ्यंमाः झीसं क रु। अले अन थन छ्यंमरुगु आखः जुयाः थुकी जनी तयाः छ्यं तयेमाः, आकार तयेमाः, करुणामय। करुणामय, करुणामय शुद्ध रूपं च्वयेबलय् रञ्जन लिपिं थथे यानाः च्वयेमाः। रु उकार ल्यूने तयेगु, अले अन जनी तयेगु। छ्यंमरुगु कारण यानाः थुगु आखः जनी तयेमाःगु खः। करुणामय। अथे थौंकन्हय् विषय छगू नं च्वयाबी, न्हापां एकार वइ, अथे क वइ, त्यसलाई थ्व के जुल, ल्यूने पासा तये खतम्ह थ्व क्व जुइ। क्व, अले हानं एकार वइ, र, अन वनाः आकार तयेगु कोरोना। थुगु कोरोना शब्द जिं च्वयागु खः। थौंकन्हय् झीत तसकं हे दुःख बियाच्वंगु शब्द खः, कोरोना भाइरस। Corona virus. थुगु कोरोना भाइरस थौंकन्हय् झीत थुगु संसारय् चाचाहिलाः, झीत छेँय् तयाः थः चाहिँ चाचाहिलाः मेपिन्त, कतःपिन्त सकसितं नं दुःख बियाच्वंगु भाइरस थौंकन्हय् खः। थुगु कोरोना भाइरसं यानाः हे झीपिं सकलें छेँय् लानाच्वंगु खः। थुगु छेँय् लानाच्वंगु ईयात पलख झीसं ज्ञानया खँ, ज्ञान छुं कथंया चाहिँ नि ज्ञान बीगु कथं चाहिँ नि थौं रञ्जन लिपिया बारे छुं छुं च्वयेगु अथवा मिले मजुइक च्वयेगुयात थथे यानाः भिंक च्वयेगु, थथे जुइमाःगु धइगु छुं छुं त नियमयात कयाः झीसं थन थुगु लाइभय् झीसं वयेगु खः। थुगु कोरोना भाइरसया मेपिन्त स्यंका च्वंसां नं थुगु लाइभ मार्फत नं कोरोना भाइरसपाखें छुं झीसं फाइदा कयाच्वनागु दु। थ्व थःगु म्हो लागि मखु कि छुं ज्ञानया लागि चाहिँ झीसं फाइदा कयाच्वनागु खः। कोरोना भाइरसं यानाः झी छेँय् च्वनेमाःगु अवस्थाय् म्हाइपु छ्याये निंतिं चाहिँ नि रञ्जन लिपिया विषयय् छुं छुं खँ झीसं धायेगु खः। थुगु कोरोना भाइरसयात चाहिँ नि झीसं याकनं फयांफतले याकनं हे झीसं चाहिँ नि मदय्का छ्वयेमाः। झीपिं छेँय् च्वनाः लकडाउन जुयाच्वंगु दु। लकडाउन जुयाः चाहिँ नि जूगु अवस्थाय् चाहिँ नि छुं छुं खँ सीकेगु मखुसा अथें च्वनाः झी थ्व ई अथें वनाच्वंगु चिजयात चाहिँ नि रञ्जन लिपि बारे छुं छुं झीसं खँ कनागु खः। थ्व कोरोना भाइरस खः। थ्व कोरोना भाइरस थौंकन्हय् दुःख बियाच्वंगु खः। थ्व याकनं हे कोरोना भाइरस शान्त जुइमा धइगु झीसं भलसा कयाच्वना। आः हानं थन मेगु छगू नं दसु न्ह्यःने वये। थ्व प। थ्व प आखः खः। अथे थ्व न आखः खः। थ्व प आखः व न आखः। थुपिं निगूया दथुइ छु भिन्नता दु? थुपिं निगूया आखः दथुइ छु भिन्नता दु धाःसा, थुके पाःगु छु धाःसा, प। प आखः धइगु थ्व गुगु छ्यं खः, छ्यं वनाच्वंगु दु। थ्व छ्यनय् चाहिँ नि छद्वः व निद्वः नं थियाच्वंगु दु। छद्वः आखः व निद्वः आखः नं चाहिँ नि थ्व छ्यनय् चाहिँ नि छगू ध्वं थियाच्वंगु आखः खः। उकिं झीगु लिपि छ्यनय् छगू ध्वं थियाच्वंगु आखः व निद्वः थियाच्वंगु आखःत खने दइ। गुकी थुके न्ह्यागु आखः जुयाच्वंगु आखः छद्वः खःसा आः जिं थुकेयात जिं कलरत जिं हिलाबी वचु। प, न। गु थ्व आखः खः, प व न चाहिँ नि निद्वः आखः। झीगु थ्व रञ्जन लिपि आखः चिंकेबलय् नियम नं पानावनी। झीके छ्यनय् निद्वः थ्व आखः दुसा छ्यनय् छगू ध्वं थ्व आखः नं दु। अथे थ्व नाप नापं झीके हानं ल्हाद्वः आखः नं दु। गु थ्व ख, थ्व ह खः, थ्व ह चाहिँ नि ल्हाः दुगु आखः खः। आः थुके थुगु दक्व आखःयात छकः क्यनेत जिं थन मेगु छगू चिज थन न्ह्यब्वयेगु कुतः याये। थन जिं छगू चिज थन न्ह्यब्वया, थन आकनपिन्त थुके गु च्वयादीगु खः, वांगु आखः। वांगु आखः चाहिँ नि ल्हाः दुगु आखः खः। अथे थुगु वचु खः, वचु आखः चाहिँ नि छ्यं मदुगु आखः खः। अले थुगु ह्याउँगु आखः खः, ह्याउँगु धायेगु खःसा थ्व नर्मल आखः खः। थ्व क खः, क चाहिँ नि थ्व ल्हाः दुगु आखः, क आखलय् ल्यूने ल्हाः दु। अथे ख छ्यं मदुगु आखः, ग छ्यं मदुगु आखः, घ छ्यं, थ्व चाहिँ नि छ्यं दुगु आखः खः, तर थ्व निगू ध्वं थ्व आखः खः। अथे ङ, ङ नं ल्हाः दुगु आखः खः। थ्व ङ आखः चाहिँ नि ल्यूने न्हून्हूपट्टि थ्व ल्हाः रत्नलिपि निथी ल्हाः खने दु। थुगु ल्हाः झीसं थन तयाः क्यनीबलय् दकसिबय् न्हापां जिं क च्वये। क। अथे फ। थ्व आखलय् ल्हाः दुगु आखः खः। थ्व ल्हाः दुगु आखः चाहिँ नि थ्व क। थ्व आखःया ल्हाः खः क्वय् बँय् भाकि थ्यूसा थ्व फ आखःया ल्हाः चाहिँ नि च्वय् छ्यने थ्यू। उकिं झीके ल्हाः चाहिँ नि ल्हाः दु। ल्हाः निथी दु। जिं हानं छकः धायेगु कुतः याये। रत्नलिपि ल्हाःतय्गु निथी दु। छगू चाहिँ नि बँय् थीगु ल्हाः, अथे मेगु ल्हाःतय्गु छ्यने थीगु ल्हाः। थुगु ल्हाः न्ह्याबलें नं आखः चिंकीबलय् थ्व ल्हाः दुने लाये मज्यू, फुक्कं थ्व पिने लायेमाः। हानं थुके वये च ह्याउँगु दु, थ्व नर्मल खः, थ्व छगू ध्वं थ्यू आखः, थ्व छगू ध्वं थ्यू आखः खः, छ नं छगू ध्वं थ्यू आखः खः, ज ल्हाः दु आखः खः, जिं थ्व माउस पोइन्टर जिं संकाच्वनागु दु, थ्व झ वंगु दु, थ्व नं ल्हाः दुगु आखः, थ्व ल्हाः च्वय् छेँ थ्याच्वंगु दु, अथे य, य नं क्वहां वया, य नं ल्हाः दु आखः नापं छ्यं मदुगु आखः नं खः, थ्व य छेँ थ्यू ल्हाः खः। अथे त, थ्व गु नेपाल भाषाय् थ्व त, थ, द, ढ अन छ्यली मखु। थ्व त छ्यने थ्यू ल्हाःगु ल्हाः, थ छ्यं मदुगु आखः, अथे द थ्व चाहिँ नि छगू ध्वं थ्यू आखः खः, तर थुके ग्वाय् दइ मखु, थ्व आखलय् थ्व ग्वाय् दइ मखु, थुके चाहिँ नि ढ अन थ्व नं चाहिँ नि छ्यं मदुगु आखः, अथे त। झीसं नेपाल भाषा च्वयेबलय्, नेवाः भाय् च्वयेबलय् झीसं थुगु त, थ, द, ढ नं छ्यलेमाः। च्वय् च्वंगु त, थ, द, ढ नं झी नेपाल भाषाय् दइ मखु, झी नेवाःतय्गु म्हुतुं थ्व नं उच्चारण जुइ मखु। उकिं झीसं नेवाःतय्गु म्हुतुं उच्चारण यानाच्वंगु ति त चाहिँ नि कयाः आखः वर्ण क्वःछीबलय् थुगु त, थ, द, ढ आखः च्वयेमाः। गुकी नेपाली भाषां तराजु त धायेगु चलन दु। त, थ, द, ढ नं, त छगू ध्वं थ्यू आखः, थ छ्यं मदुगु आखः, द छगू ध्वं थ्यू आखः, ढ छ्यं मदुगु आखः, गुगु आखलय् छ्यं थुके तये म्वाः, नं छ्यं मदुगु आखः। अथे प निध्वं थ्यू आखः, फ निध्वं थ्यू आखः नापं ल्हाः छ्यने थ्यूगु ल्हाः, ब छगू ध्वं थ्यूगु आखः, भ छगू ध्वं थ्यूगु आखः, म छगू ध्वं थ्यूगु आखः। अथे य निध्वं थ्यूगु आखः, र छगू ध्वं थ्यूगु आखः, ल छगू ध्वं थ्यूगु आखः, व छगू ध्वं थ्यूगु आखः। गुकियात वयात चाहिँ नि झीसं सेमी भोवेल धायेगु यायेगु व आखःयात अर्धस्वर धायेगु चलन दु। नेपाल भाषाय् थुपिं निगः आखः तसकं हे महत्त्वपूर्ण आखः खः। गुलि नं झीसं नेवाः भाय् ल्हाइबलय् य च्वंगु आखः, खँग्वः अथवा खँगु सः, अथे व च्वनाच्वंगु ति व, गथे कि क्य, ख्य, ग्य, झ्य थें जाःगु सः झीके दु। अथे थें जाःगु झी चाहिँ नि आपालं चाहिँ नि थ्व अर्धस्वर थ्व दुगु, य व व आखः चिनाच्वंगु ति झीके नेपाल भाषाय् आपालं दु। गुगु नेपाल भाषाय् थ्व छगू चाहिँ नि विशेषता खः। अथे स छ्यं मदुगु आखः, ख थ्व चाहिँ नि निध्वं थ्यूगु आखः, स छ्यं मदु, छ्यं निध्वं थ्यूगु बुटी छ्यनय् निध्वं थ्यूगु, ह थ्व ल्हाः दुगु आखः खः। थुके हया ल्हाः नं धाइगु थुबुटी खः। ल्हाः थुबुटी खः थुके। उकिं थुके उकार तयेबलय् ल्यूने च्वंगु ध्वलय् मखु कि न्ह्यःने च्वंगु ध्वलं चाहिँ नि उकार तयेमाः। अथे क्ष थ्व नं ल्हाः दुगु आखः, बँय् थ्यूगु ल्हाः, अथे त्र थुके थुपिं क्ष त्र ज्ञयात चाहिँ नि मिश्र वर्ण धकाः धाइ। आगामिसं स्यू ला मस्यू ला थें क्ष आखः जुइत व्यञ्जन वर्ण व व्यञ्जन वर्णया मिलय् जुयाः चाहिँ नि आखः जुइसा थुपिं क्ष त्र ज्ञत उकिं थ्व मिश्र वर्ण धाःगु खः। क्ष च्वयेत चाहिँ नि झीसं धाःसा क, क बछि व थ्व स, ख बछि मिलय् जुल धाःसा क्ष जुइ। अथे त्र धाइगु त बच्छि र खःसा ज्ञ धाइगु चाहिँ नि ज बच्छि ञ खः। उकिं ज बच्छि ञ च्वले ज्ञ जुइ। उकिं थुकी क्षत्र ज्ञयात मिश्र वर्ण धकाः धाइ। गुकी बा खः, अथे धइगु व्यञ्जन वर्ण व व्यञ्जन वर्ण ल्वाका ज्यानाः चाहिँ नि क्षत्र ज्ञ जुयाच्वंगु खः। थ्व जुल झीगु रञ्जना आखः। थुगु आखलय् थुकी चाहिँ नि प्रचलित नेपाल लिपि नं थुके तयातयागु दु, नापं इंग्लिशं कया स्पेलिङ, KA, KHA, GA, GHA धकाः झीसं थुके इंग्लिशं नं थुके बियातयागु दु। थ्व छगू चार्ट नापं ल्यूने, विशेष रूपं थ्व चार्टय् ल्यूने छगू सीमरेक छगू हानं कुटाक्षर खनेदय्के फइ थुके। थ्व कुटाक्षरय् ल्यूने चाहिँ नि रञ्जना लिपि धकाः झीसं रञ्जना, थुगु आखः ज्यानातयागु दु। थुगु रञ्जना लिपि च्वये धुंकाः दक्व आखःयात मिश्रण यानाः हानं दक्व आखः चाहिँ नि छसिकथं झ्वलक उके स्वाका यंकाः चाहिँ नि कुटाक्षर धकाः दय्के ज्यू। गुकी चाहिँ नि आकनं झी दक्व छगः ढिक्क आखः यानाः दय्के ज्यू। गुकियात कुटाक्षर धकाः धायेगु याः। कुटाक्षर विशेष रूपं यानाः न्हापा न्हापापिन्सं मन्त्र च्वयेगु चलन दु। थुगु मन्त्र च्वयेबलय् मन्त्र धाइगु गथे जुइ धाःसा मन्त्र पाठ अथवा जप यायेबलय् चाहिँ नि व मन्त्र थःम्हं जक सीकेगु कथं, थःम्हं जक ब्वनेगु कथं चाहिँ नि छगू थ्व सेक्रेड फर्मं चाहिँ नि च्वयाः चाहिँ नि मन्त्र जप यायेगु, मन्त्र च्वयाः थःगु न्ह्यःने तयाः जप यानाच्वनी। मेपिं नापं च्वंम्हस्यां व छु मन्त्र जप यानाच्वंगु धकाः वय्कलं सी मखु। उकिं थ्व चाहिँ नि थःम्हस्यां सीक चाहिँ नि थ्व मन्त्र ब्वने निंतिं कुटाक्षर नं झीसं चाहिँ नि झी पुर्खापिन्सं दय्कातःगु दु। गुकी नं विशेष रूपं चाहिँ नि आपाः खनेदइगु बुटी चाहिँ नि थ्व कालचक्रया मन्त्र दु, गुकी उकेत सप्ताक्षर धायेगु चलन दु। थ्व नं कुटाक्षरया मेगु छगू हानं मेगु बिस्कं पहः खः। थुकी चाहिँ नि ह, क्ष, म, ल, ब, र, य धकाः चाहिँ नि न्हय्गः आखः तयाः थुइत सप्ताक्षर धकाः झीसं धायेगु याना वयाच्वंगु दु। अथे थौंकन्हय् पुस्ताय् चाहिँ नि कुटाक्षरं चाहिँ नि तिसा दय्केगुलिं झीके थौंकन्हय् चलन वयाच्वंगु दु। कुटाक्षरं थःगु नां तयाः चाहिँ नि तिसा दय्केगु, ब्याज दय्केगु जुल, अथे ब्रासलेट दय्केगु जुल, ब्रोच दय्केगु जुल, अथे याना वयाच्वंगु दु। उकी नं रञ्जना लिपि कुटाक्षर चाहिँ नि भिंक च्वयादीत जिं इनाप यानाच्वना। थुगु इलय् नेवाः सेनेकुथि लाइभ वयाच्वनागु जुल। आः थौं थुगु लाइभय् चाहिँ नि आकनपिन्त रञ्जना लिपिया बारे छुं छुं खँ कनागु खः। अथे फिके चाहिँ नि शुद्ध मजुइक अशुद्ध रूपं च्वयाच्वंगु दु। उकेयात चाहिँ नि छुस्यां वा जाकादी धइगु जिं भलसा कयाच्वना। आः धाःसा झी थन ई वःगु दु। ल्यापटपय् नं ब्याट्री कम जुया वल थें च्वं, पलख चार्ज याये माली। अथे कन्हय् हानं मेगु विषय ज्वना, कन्हय् हानं मेगु रञ्जना लिपिया विषय अथवा मेगु छुं नेवाः भाय्‌या विषय ज्वना चाहिँ नि कन्हय् हानं नापलायेगु जुइ, कन्हय् सायद न्हिनय्‌पाखे चाहिँ नि आकनपिं लाइभय् हानं वयेगु जुइ। थुकिया छु टाइमय् वयेगु खः कन्हय् चाहिँ नि नेवाः सेनेकुथि चाहिँ नि स्ट्याटसय् चाहिँ नि तयेगु जुइ, लाइभ वयेगु जुइ, छु विषय कयाः, छुं न्हूगु विषय कयाः वयेगु जुइ। तर आकनपिन्सं, आकनपिन्के ई ला दये दु जुइ। उकिं कन्हय् नं थज्याःगु विषय ज्वना वयेगु जुइ। आकनपिन्सं नं थज्याःगु बारे खँ स्यूगु कन्हय् आकनपिन्सं नं याये फइ। अथे विशेष थः मस्तय्त नं जिं भलसा कयाच्वना। विशेष यानाः चाहिँ नेवाः सेनेकुथिपाखें छगू इनाप छु याये धाःसा, आः कोरोना भाइरसपाखें झीसं बचय् जुइत छेँय् च्वनागु खः। झी मस्त, आगंजपिं मस्त थःगु छेँय् च्वनादीबलय् मस्तय्त नेवाः भाषां जक खँ ल्हायेगु झीसं कुतः यायेमाः। नेवाः मस्तय्त चाहिँ नि आः थुगु थ्व न्हय्न्हु बखतय् थःगु छेँय् आगंपिं परिवारपाखें, छेँजःपिंपाखें थःगु मस्तय्त चाहिँ नि नेवाः भाषां हे खँ ल्हाकादीत जिं थन इनाप यानाच्वना। नेवाः भाय् नं छुं छुं ज्ञान काये, छाय्धाःसा आः स्कुलय् जुइगु थ्व फाइनल टर्म इक्जाम दक्वं सिधयेगु दु। मस्तय् बिदाया अवस्था खः, बिदाया अवस्थाय् नं झी छेँनं पिहां वने मज्यूगु अवस्था खः। थुगु ईयात चाहिँ नि सदुपयोग यायेत चाहिँ नि आगंपिं मस्तय्त नेवाः भाय् थकादिसँ। नेवाः आः इलय् मस्तय्सं नेवाः भाय् ल्हात धाःसा कन्हय् कंस तक नं ल्यनाच्वनी। नेवाः भाय् झीगु मांभाय् खः। मांभाय् धाःसा झीसं ल्हाना वयाच्वंगु थःगु मौलिक भाषा खः। उकिं नेवाः भाय्‌यात चाहिँ नि माया मतिना आगंपिन्सं यानादी नापं मस्तय्त नं नेवाः भाषां आखः ब्वंकेमाः। मस्तय्त आखः ब्वंकेगु जक मखु कि नेवाः भाषां खँ ल्हाकेगु नं यायेमाः। थुगु छेँय् च्वनीगु इलय् चाहिँ नि मस्त नाप चाहिँ नि फयांफतले नेवाः भाषां खँ ल्हानादिसँ। अले नेवाः भाय्‌या छुं छुं खँग्वःत, न्हूगु खँग्वःत नं मस्तय्त स्यनादीत जिं इनाप यानाच्वना। नाप नापं झी नेवाःतय्गु विषय खँ कनेगु, नेवाःतय्गु विशेषता छु खः, नेवाःतय्गु म्हसीका गुकथं कनेगु खः, वय्कःपिन्सं नं आगंपिन्सं यानादी फइ। आगं स्यू खँ मस्तय्त कनादीत जिं थन इनाप यानाच्वना। झी नेवाःतय्गु थथे नेवाः भाय् थथे खः, नेवाः भाषां थथे खः, नेवाः भाय्‌या पुलां पुलांगु खँग्वःयात आगंपिन्सं कुला हयाः चाहिँ नि मस्तय्त चाहिँ नि कनाच्वनेमाः। न्हूगु खँग्वः ला दइ, तर नेवाः भाषाया पुलां पुलांगु खँग्वःत गथे कि थ्व दच्वय् कथं झीसं न्हिं न्हिं खः, मस्तय्सं मसी फु, सायद आगंपिन्सं नं मसी फु, तर थ्व नं न्यनेकने यानाः चाहिँ नि, न्यनेकने यानाः चम्चायात नेवाः भाषां छु धाइ धइगु कथं चाहिँ नि मस्तय्त ज्ञान बीमाः, गथे कि चम्चायात थुमाचा धकाः धाइ, थुमाचा धाइ, थुमाचा धाइगु नेवाः भाय् खः। उकिं मस्तय्त चम्चायात थुमाचा धाइ, अथे हे मेगु, अले सुमिचा धाइगु नं दइ, चिकं तुइगुयात सुमिचा धाइ। अय् खँत झी नेवाः मस्तय्त जानकारी बिया वने, नेवाः भाय्‌यात चाहिँ नि मतिना याये, नेवाः भाय् चाहिँ नि झीगु पुस्तां मेगु पुस्तायात लःल्हाना वने फयेमा नापं झीस्यां क्वय् मेपिं पुस्तापिन्सं नं, वयां क्वय् च्वंपिं पुस्तापिन्सं नं नेवाः भाय् लःल्हाना वने फयेमा धइगु जिं भलसा कयाच्वना। थौंयात बाय् माःगु ई वःगु दु। कन्हय् हानं नेवाः सनिकुथिपाखें मेगु विषय ज्वनाः हानं लाइभय् छुं छुं खँ धायेगु जुइ। ई गुबलय् ई जुइ कन्हय् फेसबुकय् स्ट्याटसय् कथं चाहिँ नि जानकारी बीगु जुइ। अथे आः थौं बाय् त्यनागु दु। थुगु लाइभ भिडियोलय् स्वयाच्वनादीपिं सकसितं नं, थुगु भिडियो स्वयाच्वंगुलिं सकसितं नं सुभाय् जिं देछानाच्वना। नाप नापं चाहिँ नि आगंपिं चाहिँ छेँय् च्वनाः थः चाहिँ नि सुरक्षित रूपं च्वनादी धइगु भलसा कयाच्वना। थौंयात बाय्‌त जिं नं उजं कयाच्वना। थौंयात बाय्, सुभाय्।